सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पंचायत के सहयोग से शिविर लगा के सुनल गेल समस्या। केतना नेता और मंत्री गाड़ी के काफिला के साथे इस शिविर में लेलन भाग। राहुल गांधी रायबरेली के सभा में प्रधानमंत्री और गृह मंत्री के गद्दार तक कहलन। धार भोजशाला में सरस्वती वंदना के साथे हनुमान चालीसा के पाठ कैल गेल। मंदिर के सोना के मुद्रीकरण के कोई योजना न है, ई बात कहलक वित्त मंत्रालय। बिहार में 3 गो आउ सैटेलाइट टाउनशिप बनावल जाए। देश भर के केमिस्ट आज हथन हड़ताल पर। उज्जैनी एक्सप्रेस पटरी से उतरल। सुप्रीम कोर्ट कहलक कि खतरनाक कुत्ता के सजाए मौत दे जा सके है। फाल्टा विधानसभा से अपना के बाहुबली कहे वाला टीएमसी उम्मीदवार जहांगीर मैदान से भाग गए। दरभंगा के पतोर थाना के चंदन पट्टी में एगो सनकी पति पत्नी के साथे 3 गो लड़कन के जान मार देलक। खाड़ी देश के अपील पर हमला न करे के बाद कह रहलन है ट्रंप। पुतिन 12 सितंबर के भारत आ सकहत। ट्रंप नेतन्याहू के हत्या पर 5 अरब के इनाम दे जा सके है, ऐसा खबर आ रहा है। इटली के प्रधानमंत्री मेलोनी से भेंट कैलन पीएम। वो उनखरा मेलोनी चॉकलेट भी भेंट कैलन। कांगो में इबोला के कहर, अबले 131 आदमी के है मौत के खबर। बाराचट्टी विधानसभा के विधायिका ज्योति मांझी से दुर्व्यवहार मामला में 6 आदमी कैल गेलन गिरफ्तार। लुटुआ में मिलल 5 किलो के आईईडी। बोध गया मठ के जमीन से हटावल गेल अतिक्रमण। 9 गो निर्माण के कैल गेल ध्वस्त। रोशनगंज के कुबड़ी गांव में आग लगे से एगो महिला के जर के हो गेल मौत। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में वैभव सूर्यवंशी के बल पर राजस्थान रॉयल्स लखनऊ सुपर जॉइंट्स के 7 विकेट से हरा दिलक। ईशान, रोहित और विराट भारतीय टीम में शामिल होता जे अफगानिस्तान के बीच टेस्ट और एक दिवसीय मैच खेला। ब्राजील के फुटबॉल टीम घोषित, जगह में नेमार भी है शामिल। आज आईपीएल में केकेआर और मुंबई इंडियंस के बीच हुए मुकाबला। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।